अब्बड़ के उंघासी लागत। साले कोनो नहीं दिखाई देत साले मन ह। साले मन ला सब ला काम धंधा मिल गे, साले मन ला मैं ठेलहा बैठे हंव साले ला। परदेसी, परदेसी जाना नहीं, मोला छोड़ के, मोला छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना। अरे बिसौहा, कहाँ जात हस रे डब्बा ल धर के? अरे, टोचई तैं? चला, बैठ। अरे, मैं तोला कोन रेमटा टूरा बैठे होही कहा? चल बे, हम रेमटा एमटा ना, साले तिही होबस रेमटा। ए डब्बा ल धर के कहाँ जात हस रे तैं? ए 1 किलो दूध ले ल जात रहे हंव। त 1 किलो दूध ला का करबे रे? बाडी साडी बनात हस का? बे? त? हमर मैडम कहे रहिस, 1 किलो दूध पिए ले ना, दिमाग तेज होथे। चल बे, वो फेंकथे तोर मैडम हा साले। बा। अइसन में हमर बछरू हा साले कलेक्टर नहीं बन जातिस, वो तो रोज के दूध पिया। अउ ये सिरतोन बात कहत हस, ये बात ला मैं ध्यान नहीं करे रही। हाँ, ध्यान नहीं कर। कस रे, तोर रिजल्ट का होइस रे? अबे, हमर गुरुजी कहत रहिस बे, इही क्लास में तोला अउ पढ़े लागही कहिके। बने कहत रहिस तोर गुरुजी ह रे, भलकुन एक क्लास में दू चार बार हो जाए, लेकिन फेल मत होबे। मोला देख, मैं नीचे रहेंव ते कतना ऊपर आए हंव। चल बे, मोला मालूम हे, पहले ते बूट पालिश करत रहे, अब तेल मालिश करथस। कस रे, तुंहर दुकान में मिठाई हावे त तोला खाए के मन नहीं लागे रे? लगथे बे, लेकिन का करबे, बाबूजी के डर से ना मिठाई चाट के रख देथों। तभे तुंहर दुकान के मिठाई सिट्ठा सिट्ठा लागथे। कस रे, त बिहाव विहाव नहीं करस रे? काला बताबे भाई रे, काली मोर बाबू संग टूरी देखे गे रहेंव बिहाव बर। अरे वाह, का होइस भाई? मोर ददा कहे रहिस हाथ ला लमाना हे, हाई फाई गोठियाना हे। अरे वाह, तहन का होइस रे? फेर का साले जोश में आ गेंव। फेर का होइस रे? मोर होवइया ससुर ह पूछिस हे कि का पढ़े हस, त मैं मैट्रिक ला एमए बताए हंव, 5000 ला 25,000 बताए हंव अउ प्राइवेट नौकरी ल सरकारी नौकरी बता परेंव। त हो मितान एकदम हाई फाई गोठिया देस यार तें ह एकदम, हैं? तब तो तोर रिश्ता पक्का हो गिस होही। अरे हाई फाई गोठिया चक्कर में तो गलहन हो गे। का हो गे जी? मोर होवइया ससुर संग एक कन गोठियात गोठियात खांस परेंव। मोला हाई फाई गोठियाना रहय। हाँ। कहि परेंव, टीबी बीमारी हो गे हे कहिके। साले ला भगाइस, चाय बर नहीं पूछिस साले। हत रे बइहा गदर के, तें अलकरहा टीबी बीमारी बतातेस, हैं? अउ गोठिया हाई फाई। का करबे यार, अब तहूँ टूरी उरी खोजेस कि नहीं अपन बर एक आध झन? काला गोठियाबे यार, काली टूरी देखे ल गे रहेन हमू मन ह। टूरी के ददा ह कथे, एक साल अउ रुक जातेव, सगा हो कथे, हमर टूरी पढ़त लिखत हे कथे। त हमला ओला का हमन लइका दिखत हन यार, हैं? हाँ, कि ओकर पुस्तक कापी चीर देबो। बने केहेस गा। का करबे गा, आजकल सियान मन के बुद्धि कमजोर हो गे हे। का करबे गा, उढ़ेरे भगा के बिहाव करे के मन होथे। चश्मा लगाथों, टूरी मन मोला नहीं देखे, अउ चश्मा निकालथों, टूरी मन मोला नहीं दिखे। अउ बता, एक आध झन टूरी उरी पटाएस कि नहीं पटाए? काला बताबे संगवारी, उसको ना आया हमारे वफा पे यकीन। वाह, छा गए गुरु। उसको ना आया हमारे वफा पे यकीन, हमने कहा मर जाएंगे तेरे बिन, उन्होंने कहा मर मर जाओ। फेर का होइस? फेर मोला एकदम बेइज्जती टाइप के लागिस यार। हत रे साले, नहीं तो। ते टूरी उरी पटा हस कि नहीं पटा हस? हम गए थे उसके घर रेड रोज लेकर, हम गए थे उसके घर रेड रोज लेकर, कहना रिहिस हे तोर दिल ला देबे का। अरे वाह, ते तो मोर ले दू कदम आगे निकल गेस। उसके मॉम ने खोला दरवाजा, उसके मॉम ने खोला दरवाजा, घबरा के कह पड़े हम फूल लेबे का दाई। ले भाई, ते कोशिश कर, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होता, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होता, बस बेइज्जती बस होती है।